ये देखो गाइस, ये रुपये ठाण लाग रही है, भारी वो, ए ताई, ए ताई। दांत दिखाओ एक बार, दिखा दो ना। ये तो दिखाई दो। देखो भाई, इसने ना सारे ब्याह में लड़ाई करी है। सर पे पल्ला गेरना जरूरी ताई? क्यां तै जरूरी, न्यू बता। हाँ जी, छोटी छोटी वीडियो तो आप सब ने देख ली होंगी और उनने देख के तो आप सब ने न्यू भी बेरा लाग गया होगा कि हम ब्याह में जाण लाग रहे हाँ। इस व्लॉग में आप सब जुड़े रहियो, पूरा आनंद लियो। म्हारे गांव का माहौल, म्हारे गांव का हंसी मजाक, रीति रिवाज, सब कुछ आपने इस्से में देखण ने मिलेगा। और मैं पहुंचते ही सीधी तैयार होण लागी थी, क्योंकि घर तै कती नहीं तैयार होकर आई थी। और फिर मन्ने मिल गई ताई। भाई, या है हमारी ताई, जिस तै कई दिनां तै मिलवाना चाहते। ये तो इसके दांत भी चले गए, दिखाओ एक बार। दांत दिखाओ एक बार, दिखा दो ना। ताई ना भाई। हाँ, कभी तो मैं जवान थी। हैं? के देखा करो मेरी वीडियो? हैं? जावड़े लिकड़ गए भाई, देख लो। पहला इसी मोटी ताजा थी हमारी। ये देखे, अपने नी फोटो देख ले किसी लागे। फोटो के, कि मैं भी देख लो। देख ले गोरखी तेरी मम्मी ने। ये देखेंगे ये वीडियो सारे। और फिर फ्लाइंग की ढाला आ गई थी मेरी दूसरी ताई, और फिर मैं मिली, राम राम श्याम श्याम करी, छाती के लाई ताई ने। बोली, घणी ए देर में आई। मैं कहा, कोई बात ना ताई, पहुंच तो गए ने। फिर ताई ने बड़ी प्यार तै न्यू कही, चाल मैं खुआ के ल्याऊंगी रोटी। मैं कहा, ताई रुक जा, इब्बे मेरा तैयार होना बाकी है, न्यू नहीं जाऊंगी मैं। फिर मैंने काढ़ी अपनी चप्पल, चप्पल काढ़ते काढ़ते मैंने देखी, ओहो, मेरे तो छाले हो गए। और यो कोई नई बात नहीं है, हर बार का काम है, चाहे किसी भी चप्पल जुत्ती पहर लूँ, इन छाल्यां ने मेरे जख्म बनाने बनाने हैं। इब तम न्यू सोचते होंगे, ऊपर तो हाई हील और पहरण लाग रही है। हाई हील ज्यां तै पहरूं हूँ, क्योंकि कपड़े जचदे नहीं भाई, सारी चीज़ पहरनी चाहिए। इब इन्ने शोकेस में जचाण खातर थोड़ी ल्या रही हूँ मैं। घरां ऊं पहरूं तो मेरी मम्मी न्यू कह दे, फंक्शन में पहरा कर, फंक्शन में पहरे तो न्यू कहे, तेरे पर डट्या नहीं जांदा। मतलब क्यूकरे भी आडे हाथ नहीं आण देते। फिर मन्ने एकदम तै आवाज सुनी। थमने बेरा ए लाग गया होगा, हमारा टूट गया तकत। अर इब मैं बैठ जांदी ना, मेरे तो इतनी सुना देते। लेकिन यो पहले तो कंडम हो रहा था, फिर मन्ने बिठाया दूसरे तकत पर, ताई हाथ ला ला देखे थी, कदे यो भी टूट जा। फिर मैंने काढ़ी मुड्ढी, और मुड्ढी काढ़ने के बाद मेरा भाई ने एंट्री मारी। फिर मेरे भाई ने समझाया कि ताई कोई बात ना, ये तो पहले तै इसा हो रहा था। चलो, ये मैं डेकोरेशंस दिखा दूँ आप सब ने शादी की। और डेकोरेशन देख के लाग गया होगा, हम तो ब्याह में आ रहे हैं। और यार, एक शादी नहीं, दो शादी हैं। छोरी की शादी है, एक छोरे की है, तो आप सबने बेरा ए लाग जाओगा। थम न्यू सोचते होंगे, ले हर इस ताई ने दिखावां है भाई, काफ़ी टाइम बाद मिले हैं, मतलब 3-4 साल बाद। तो 3-4 साल की बात एक ही दिन में हो जा, हम न्यू सोच रहे थे, लेकिन या बात बनी कोन्या। दोस्तों, हम सोच रहे थे थोड़े और हंसी मजाक और बातचीत हो जा, लेकिन हमारी बातचीत खत्म होने का नाम नहीं ले रही थी। ऊपर से बहन बार बार बोल रही थी, चलो खाना खाने चलते हैं। मैं, चलो ठीक है भाई, कमांड दे दी तो चलना पड़ेगा। बस फिर दोस्तों, सारी बातचीत एक साइड में और हम सीधे लाइन बना के चल दिए खाना खाने। कई बार इंसान उम्मीद तै ज़्यादा सोच ले। मैंने न्यू सोची थी सब तै पहले हम ही जावांगे, लेकिन देख्या तो पूरा गांव पहले ही पहुंच रहा था। रसगुल्ला टूट गया, रसगुल्ला खाऊं। और मीठा खाते खाते मैंने देखी, मेरी बचपन की फ्रेंड मैंने दिखी और मैं इतनी खुश हुई। देखो, मैं मिलवाती हूँ। भाई, या मेरी कत्ती कत्ती बचपन की फ्रेंड है और आज मिली है, तीन बालक हो गए। अरे सच्ची में ना, घणे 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 घणी बेस्ट फ्रेंड थे हम, कत्ती थी नहीं है हम, कदे भी मिल जा। तू बता रे, किसा लगा तन्ने? जमा एक नंबर का। कै साल मिली न्यू बता? बहुत साल मिली है। बहुत नहीं, गिण के बता। देखो गाइस, जितना राशन लेके आई हूँ मैं, ये सारा सारा चट करके जाना। इन गरीब नहीं। देख लो भैया, हमारी दानी की बहू। सारे दर्शकां ने राम राम कर दो। राम राम सारे दर्शक। ना, ये दोबारा। दर्शक बना देगी, दर्शक आ गए। दोबारा बोलो। ए भाई, सारा राम राम करो। सारे दर्शकां ने राम राम। हाँ, दानी की बहू की तरफ से। देवर भी देखे हैं, जेठ भी देखे हैं। एक कटोरी ले ये बेटी। देखो भाई, लोटे में ना, इस छोरी का बटेऊ आ रहा है, खातर सब्जी घलवा के लाई है। ये तो दिख गई, ये तो दिखाई दो। देखो भाई। दिखा दे फिर के। फिर लोगों क्यों दे? कोई ना भाई, देखो, बटेऊ भी जरूरी है। खाना वाना खा के हम पहुंच गए थे अपने फेरे तै घर में। और या आपने यो घर पहले भी देख्या होगा भाई, म्हारे घर कुणबे में ब्याह है। फिर या बेबे न्यू बोली कि चाल थारा मकान दिखा। फिर बेबे जाण लागी। हाय कुसुम है, राजी बालक है। या कड़ै बोले ताई, ब्याह होए पाछे। ठीक सै? ना बोली थी। ठीक सै के चाची? चलिए, अब मिलवाती हूँ मैं दुल्हन की माँ से। और जब शादी का घर होता है और दुल्हन की माँ हो या पापा हो, अलग ही चेहरा चमकता है। फिर उन्होंने बोला कि आराम से वीडियो बना ले और सब कुछ अच्छे से दिखा। इतने में चाह काले उल्टे आ गए थे, मैं तो जाण नहीं पाई थी। फिर मखा कोई बात नहीं, आओगा जब नाच लांगे। ये देख लो, सारी डीजे की बाट देखण लाग रही है। चाक पूज का आ गई थी, और चाक क्यों पूजा जा करे, मन्ने नहीं बेरा, आपने बेरा हो तो कमेंट में बताइए। हमारा डीजे बंद हो गया है, मतलब डीजे वाले ने नू कह दी, "अपने घर आ जाओ, मैं थक लिया बजा बजा के।" तो हमारा डीजे बंद हो गया। सारे देख लो, बालक ऊपर खड़े हैं, लेकिन कोई नहीं, ब्रेक के बाद फिर डांस करेंगे कंटिन्यू। अच्छा, तो इतने रुपए नोट लेकर जाता। देख, नकली के ना भाई ये। हाँ। और असली का कौन पाड़ा का? अम्बे, देख ले कितना बोल रहा है ये छोरा। नकली है। ले रे, नाचो। डीजे बंद होने के बाद पहुंच गई थी फिर मैं अपने घर की छत पर, फिर मैं देखण लग गई थी मकान, पुरानी यादगार। भाई, हम बचपन में थे ना, जब यो कमरा, इस कमरे में खेला करते हम। ताई रामरती का कमरा है यो। यार गुड़िया गुड़िया खेला करते हम, इतना मजा आया करता। देखो भाई, ये उस ताई का घर है जिसके दांत टूट रहे थे, शिवचरण भाई हर का, मतलब गोरखी हर का। ये देखियो घर ना, इतना बढ़िया था यार। पुराना भी था, सारा टूट गया यो। छात पे घणी वीडियो बनाने के बाद बेरा लाग्या, वो इतनी सारी भाभी देखण लाग रही थी, फिर वे हंसे भी थी और बुलावे भी थी, मखा कोनी, फिर आऊंगी। और फिर होगी थी रेडी, मैं बारात आने वाली थी और रात का टाइम हो गया था और श्याम बाबा की जोत बत्ती भी कर दी थी। मखा मकान में तो आ रहे हैं तो पूजा पाठ तो होनी ही चाहिए। ये गेर दिए थे गद्दे, अक भाई जिसने भी रेस्ट करना हो, आराम करना हो तो यहाँ पे आ सकते हैं। अब दिखाती हूँ बाहर का माहौल। ये देखिए, नाइट के समय में तो व्यू अलग होवे है एकदम। फिर आ गया था मेरा मोटा भाई, जो कि आपने व्लॉग में भी देखा होगा था। यो है दुल्हन का भाई। यो नो बोला, "ऊँ तो टाइम ना मिलता, चलो आड़े नाचांगे।" मखा ना, तू है नाच ले। फिर आ गई थी रिश्तेदारियां में ये दो छोरी जो कि वीडियो देखा करती, जाते इनने गले लगा ली, मन्ने भी फिर ये गले लगा ली। भाई, इतना प्यार करने वाले ने कौन छोड़ सके है, जो कि हमने सहयोग करे हैं। फिर इनने बताया, "मैं आपकी वीडियो देखा करूँ और बहुत सपोर्ट करा हाँ, और मेरा पूरा परिवार, मेरी मम्मी भी।" चलो, अब इनकी मम्मियों से भी मिलते हैं। मैं बैठी ही थी अपनी जगह पे, फिर ये आके बैठ गई थी। ये मामी लागे, भाभी लागे, बेरा नहीं मेरी, लेकिन चलो कोई नहीं, इनते मिलके बहुत अच्छा लगा। यहाँ पे बराती आने वाले थे और रिबन कटान खातर साली भी तैयार थी। क्या कर रुपये लोगी? हैं? कितने रुपए लोगी? अरे, या नकचढ़ी साली है भाई, देख लो, या नकचढ़ी साली है, बिना चढ़ा रही, देख लो। अरे वाह, देख, वाह, बढ़िया छोरी है। तेरी नू मैं वीडियो घेरूंगी। चार फूल धर रही है, 5100 रुपए ले। और कम ते कम है ना, सारे 1 घंटे पहले खड़े कर दिए, लेकिन बराती आण नहीं लग रहे थे और इतनी दूर भी नहीं थे। हाँ। सर पे पल्ला गेरना जरूरी ताई? क्या था जरूरी, नू बता। क्या सर खुला तो कोई काम को नहीं करवा है। अरे ठीक है, नहीं करेगी सर खुला। ना, अच्छी चीज सुननी चाहिए, बोलनी चाहिए। भाई ताई नू कहे सर पे पल्ला होना चाहिए। या बेबे पल्ला कर रहे नहीं। के? चलो नाचेंगे। ताई नया सूट पहन आई है, देख लो भाई। ले, देख लो भाई। कह दे भाई, बताइए, किसी लागू मैं? किसी लागू बे? न कह दे राम राम बेटा सारा ने। राम राम बेटा सारा। हाँ, देख लो भाई, म्हारी नई बहू। थोड़ी सी आगे बढ़े है। ताऊ राम राम। बेबे का कति जी सूख लिया है, नीम की डाली ले ले। सूख लिया है? इसके फेस से पता लग चुका है भाई, है। और इका मुंह देख लो, ये 100 रुपये ऊपर बढ़ा दे। 100 में तो कुछ ना होगा, 100 रुपये का तो मेरा शरीर का पेट्रोल ही खत्म हो गया। सही है, सही है। ईब देखो तम इन मंडेरे आली लुगाइयां नै, साच्ची बताइयो, जितने भी बड़े बुजुर्ग हैं, जिनके ब्याह हो रहे हैं, तो वे अपनी बारात लेके जाया करते, जब लुगाई न्यूए छातां पे देख्या करती नै। और के आज थमनै यो माहौल देखण नै मिला होगा, कमेंट में जरूर बता दियो। इब या भाभी अर बाणी ये सारी ठोसे दिखाण लाग रही थी, मखा कोई बात कोनी। फिर पहुंच गई थी बारणे आगे बरात और घोड़ी पे चढ़ के सवार हमारे दूल्हा जी पधार गए हैं। फिर रिबन कटाई किया और उसके बाद फिर फूलां की बरसात हुई। फिर इन्होंने हाथ जोड़ के गर्दन झुका के नमस्कार करया सारी सालियां तै और फिर इनका आदर सम्मान सहित सारे रीति रिवाज हुआ। फिर हम पहुंच गए थे घर पे और फिर म्हारी बेबे की भी एंट्री हो गई थी। वो इतनी सुंदर लागे थी, एकदम भोले और पार्वती की जोड़ी। इसके बाद फिर म्हारा नाच गाना इतना शुरू हो गया था, हम तो डाटे तै डटाए ना थे। और ये सारे डांस की वीडियो आप सब ने इंस्टाग्राम पे, फेसबुक पे पहले भी देख ली होंगी, क्योंकि वे मैंने पहले अपलोड कर दी थी। चाउमीन खाण का घणा ही जी था, लेकिन देख्या तो खत्म हो ही पाई। फिर हमने स्टेज पर फोटो वोटो करवा ली, खाली स्टेज पड़ा था। देखो भाई, इसने ना सारे ब्याह में लड़ाई करी है इस छोरी ने। आए बतेरी। फिर हमने ड्रेस व्रेस चेंज करके हम करण लाग रहे थे दूसरी बारात की तैयारी। एक बेबे विदा हो चुकी थी और या बेबे कती नींदां में बावली हो रही थी। विदाई के टाइम पे जो गाड़ी के ऊपर रुपये फेंक्या करे, वे शुभ होया करे। इब आगे वीडियो देखो। ये देखो गाइस, ये रुपये ठाण लाग रही है, भारी वो, ए ताई, ए ताई। ये काम आया करे बेटी। हैं? के काम आ करे? सबके बढ़िया काम हो ये। मन्ने तो ना मिला एक भी रुपया, नकली के ना। ताई के मिल गए रुपये? बालक का गल में बांध दे इन्हें तो, और किते काम आ जाए ना, ये तो बढ़िया। और फिर हो गए थे हमारे दूसरे दूल्हे राजा की एंट्री। इनका भी बड़े प्यार मान सम्मान के साथ इज्जत अनुसार वेलकम किया और साथ में फिर बहन की भी एंट्री हो गई थी और इसकी भी बिल्कुल एकदम कृष्ण राधा जैसी जोड़ी थी। इस भाभी का नाच दिखाणा तो रह रहा था, इसकी भी एंट्री बाद में हुई थी। इसने भी नाचण गाण का बहुत शौक है। और फिर हो गए थे साथ के साथ फेरे की तैयारी, क्योंकि टाइम बीतता जाणा लाग रहा था और ज़्यादा लेट कर नहीं सकते थे, ठंड का समय भी था। और ये बड़े ही रीति रिवाज और मान सम्मान के साथ फेरे होने लग रहे थे। आप सभी भी इनको अपना आशीर्वाद देना, जितना भी गाम राम या फेसबुक परिवार जितने भी देखण लाग रहे हो, क्योंकि न्यू कह्या करे कि वीडियो देखो तो उसमें भी आप सब न्यू महसूस कर सको कि आप म्हारे साथ ही बैठे हो, तो इसलिए भरपूर प्यार देना। इब हो गई थी थापे की तैयारी शुरू। और यार देख लो, या मामी है इनकी, जो कि दूल्हे के जूते पहरे हांडे है, न्यू कह कती नहीं दूंगी, चाहे कुछ भी हो जा। उड़े सारे जूते ढूंढण लाग रहे हैं, लेकिन मैडम ने कती सोच ली थी जूते नहीं देने हैं। और इब आगी थी वा घड़ी जिसमें कालजा रोकणा पड़े है, यानी कि विदाई। अपने बाप का घर छोड़ना इतना आसान नहीं होता। तो भाई, जितनी भी घर में बहू बेटी आवे हैं, तो उन्हें थोड़ा टाइम दिया करो एडजस्ट होण खातर, ताकि वा तमने समझे। इसके बाद तो कुछ बचा ही नहीं दिखाण खातर, तो व्लॉग की समाप्ति करते हैं। आप सभी छोटे बड्डा ने राम राम।